बताइए फिर जज साहब ने पेश वक्त से पहले इस्तीफा दे के वो भाग गए। क्यों भागे? जज जो थे जो फारिग किए गए वहाँ सुप्रीम कोर्ट के, मज़ाहिर नकवी साहब, भाई आपने इतनी जायदादें बनाई थी, आपने अभी तक कोई कौम के सामने लाए ना, कोई मुकदमा चलना चाहिए आप पे, पता तो लगे कि आपने ये गलत तरीके से सारा कुछ बनाया और आपको भी नैब के अंदर डालना चाहिए। लीगी कायद मियां नवाज शरीफ डिघी माठ बाद एक भेरो बीहर एहतसाब जो नारो बुलंद करे वरतो। चवे थो 3 माण्हू 25 करोड़ अवाम जे नुमाइंदे खे कीअं नाअहल करे सघनि था। हुकूमत मां कढण बाद पार्टी सदारत तां बि हटाए वियो। साकिब निसार चयो हुयो त नवाज शरीफ खे हटाइणो ऐं पीटीआई सरबराह खे आणणो आहे। बाद में नेब खे 4 महीननि अंदर जाली केस में फैसलो करण जो चयो वियो। एजाज हसन खे मॉनिटरिंग जज बणायो वियो। हिकु चूंडियल वज़ीर आज़म खे हटायो वियो ऐं क़ौम चुप कयो वेठी रही। सियासतदाननि जो एहतसाब त थींदो आहे, पर नाइंसाफ़ी कंदड़ ॿियनि माण्हुनि ऐं जजिस जो बि त एहतसाब थियणु घुर्जे। लाहौर में पार्टीअ जे मरकज़ी वर्किंग कमेटी खे ख़िताब कंदे नवाज शरीफ पीटीआई बानीअ खे बि ॾोरापा ॾिना। चयाईं पीटीआई बानी कुख में छुरो हुयो, गॾु हलण जी ख़ातिरी कराए पोइ ताहिर कादरी ऐं ज़हीरुल इस्लाम सां लंडन वञी असांजी हुकूमत ख़िलाफ़ साज़िश जो ॼार विछायो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ सियासी जमातुनि खे नवाज शरीफ सां गॾु हलण जे सलाह ॾेई छॾी। संदसि चवण आहे त नवाज शरीफ ई मुल्क में यकजहती आणे सघे थो ऐं मुल्क खे मसइलनि मां कढी सघे थो। सियासी जमातूं क़ौम लाइ नवाज शरीफ सां गॾिजी हलनि। किर्गिस्तान जी राजधानी बशकेक में छिकताण ज़ोर वठी वई। फौज तलब बशकेक में शागिर्द ग्रुपनि में झेड़ो। पाकिस्तानियुनि समेत गैर मुल्कियुनि जे हॉस्टल्स ते हमला भञडा। हिकु पाकिस्तानी शागिर्द समेत केतिराई शागिर्द रतोरत। पाकिस्तानी शागिर्दनि जो चवणु आहे त हॉस्टलुनि में छोकरनि ऐं छोकिरियुनि ते तशदुद कयो वियो। सिफ़ारत खानो मदद न पियो करे। खाधे पीते जी शयूं वठण बि नथा वञी सघूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो किर्गिस्तान जी सूरतहाल ते पाकिस्तानी सफ़ीर सां राब्तो। पाकिस्तानी शागिर्दनि खे हर क़िस्म जी मदद ऐं सहकार फ़राहम करण ऐं पाण हॉस्टल्स ते वञी शागिर्दनि सां मुलाक़ात जी हिदायत। पाकिस्तान जो किर्गिस्तान में पाकिस्तानी शागिर्दनि ते तशद्दुद ते ॻणतीअ जो इज़हार। कर्क्स नज़्मुल उमूर परॾेही ऑफिस तलब। पधिराईअ मूजिबि हुकूमत पाकिस्तान शागिर्दनि जी सलामती यकीनी बणाइण लाइ कर्गिस हुकूमत सां लगातार राब्ते में आहे। कर्गिस इख्तियारनि बशकेक में पाकिस्तानियुनि समेत गैर मुल्की शागिर्दनि ते तशद्दुद ते ॻणतीअ जो इज़हार कयो आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां बशकेक में पाकिस्तानी शागिर्दनि ते तशद्दुद वाक़िए ते ॾुख जो इज़हार। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पाकिस्तानी हुकूमत बशकेक में पाकिस्तानी शागिर्दनि खे सहूलतूं ॾिए। परॾेही वज़ारत बशकेक में पाकिस्तानी शागिर्दनि खे तहफ़्फ़ुज़ ॾियण लाइ तकड़ा क़दम खणे। किर्गिस्तान में हालतूं ख़राब थियण सबब फाथल शागिर्दनि में उमरकोट जी रहवासिन डॉक्टर वर्षा मेघवाड़ भी शामिल। डॉक्टर वर्षा इंटरनेशनल यूनिवर्सिटी ऑफ किर्गिस्तान में 3 साल जी शागिर्दियाणी आहे। शागिर्दियाणी जे वालिद जो चवणु आहे त हू न्याणी जे ॾे वापसीअ लाइ जहाज़ जी टिकट समेत ख़र्च भरण लाइ तयार आहिनि। हुकूमत डॉक्टर वर्षा खे पाकिस्तान वापसि आणण में मदद करे।
सदर ममलिकत आसिफ अली ज़रदारी जी मियां वाली में शहीद मेजर बाबर खान जे घर आमद। संदसि वारसनि सां उज़रख़्वाही वतन ख़ातिर जान कुर्बान करण ते शहीद मेजर बाबर खान खे ख़िराज पेश। सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त समूरी क़ौम खे शहीदनि ते फ़ख़्रु आहे, क़ौम खेनि सलाम पेश करे थी। खुशाब में ट्रक खाहीअ में किरी पई, हिक ई खानदान जा 14 ॼणा फोत, 9 माण्हू ज़ख़्मी। ट्रक बनू खां वादी सोन वञी रही हुई त 5 पीर वटि ब्रेक फेल थियण सबबि हादिसो पेश आयो। फोतनि में औरतूं ऐं ॿार बि शामिल। हादिसे बाद फोतनि जा लाश ऐं ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल। नून लीग अॻवान राणा सनाउल्ला चयो आहे त ख़ैबर पख्तूनख्वा जी हुकूमत उहो ई कंदी जेको वफ़ाक़ी हुकूमत चवंदी। केपी जो वॾो वज़ीर तीसमार ख़ान आहे। अली अमीन गंडापुर सिर्फ़ हवाई फायरिंग करे रहियो आहे, हू कुझु नथो करे सघे। पीटीआई जो शुरू खां झेड़ो इस्टेब्लिशमेंट सां आहे। पीटीआई जेकॾहिं इस्टेब्लिशमेंट सां ॻाल्हियूं करणु चाहे थी त वञी करे, असां कॾहिं खेनि रोकियो आहे? इस्तेहकाम पाकिस्तान पार्टी जे बानी जहांगीर तरीन जी हुकूमती राहदारी में वापसी। वज़ीर आज़म खेसि इकनॉमिक एडवाइजरी काउंसिल में शामिल करे वरितो। जहांगीर तरीन आम चूंडुनि में ॿिन्ही तकनि तां शिकस्त बाद पार्टी सरबराही ऐं सियासत छॾण जो ऐलान कयो हो। गेम्स में जिगर जूं 1000 कामयाब पेवंदकारियूं मुकमल थियण ते तकरीब। वॾे वज़ीर मुराद अली शाह जी वीडियो लिंक ज़रिए शिरकत। सूबाई वज़ीर जाम खान शोरो, प्रिंसिपल सेक्रेटरी आगा वासिफ ऐं सिहत वारो सेक्रेटरी रेहान बलोच भी वीडियो लिंक ज़रिए शरीक थिया। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त जिगर जूं 1000 कामयाब पेवंदकारियूं वॾी कामयाबी आहे। पाकिस्तान जी सरकारी शोबे में पहिरियों भेरो एतिरी वॾी तादाद में कामयाब पेवंदकारियूं कयूं वयूं। सिंध हुकूमत पारां वकीलनि खे सफ़री सहूलतूं फराहम करण जो ऐलान। सीनियर सूबाई वज़ीर शहजील जी डेविड सूबाई वज़ीर शहजील इनाम मेमण वफ़द के ख़ातिरी कराई त वकीलनि खे सफ़री सहूलतूं फराहम करण लाइ कबूतर चौक सिंध हाई कोर्ट खां सिटी कोर्ट ताईं एसोसिएशन जूं ख़िदमतूं अमल आहिनि। सिंध सरकार वकीलनि खे पेश ईंदड़ मसइलनि हर मुमकिन क़दम खणंदी। सिंध जे घरू खाते पारां ईद उल अज़हा जे इस मौक़े ते समूरनि रजिस्टर्ड फलाही इदारनि, समाजी तंज़ीमुनि ऐं ॿियनि स्टेक होल्डर्स खे ज़ाब्ता इख़लाक़ जो पाबंद बणाइण जी हिदायत। सूबाई वज़ीर ज़ियाउल हसन लंजार हिदायत कई आहे त कुर्बानीअ जे जानवरनि जूं खलूं गॾु करण ऐं मुंतक़िलीअ बाबति लिखियल इजाज़तनामनि ऐं ॿियनि ज़रूरी दस्तावेज़नि जी जांच जो अमल कंटिजेंसी प्लान जो हिसो बणाए वञे। सूबे में ईद निमाज़ लाइ समूरनि मस्जिदनि, इमाम बारगाहनि, ईदगाहनि ऐं ॿियनि खुलियल हंधनि जो जाइज़ो वरितो वञे। निगरानीअ लाइ सादो लिबास पहिरियल अहलकारनि ते ॿधल कामेटियूं जोड़ियूं वञनि। न्यू सईदाबाद भरिसां पोरतनि जा घर सड़ी रख। ॻोठ पीर फज़ल उल हक शाह में चुल्ह मां उथियल चिणग 20 पोरतनि जा घर साड़े छॾिया। मुतासिरनि जो चवणु आहे त बाहि लॻण सबबि अल्लाह ताला सड़ी वियो। सरकार ऐं सरहदीअ वारा सहायता कनि। कादरपुर वेझो कबीलाई वेढ़ांत जे वर चढ़ी वियल बहिराम सावंत जो लाश केतिरा ई कलाक
गुज़री वञण बावजूद वाक़े वारे हंधि पीअल सुंदराणी हथियाबंदनि लाश ॾियण खां इनकार करे छॾियो। ज़रियनि मूजिबि सुंदराणी गैंग जे माण्हुनि सावंत बिरादरी जे माण्हुनि खां लाश हवाले करण एवज़ 30 लाख तलब करे वरिता। रक़म न ॾियण जी सूरत में लाश दरियाह में लोड़ण जी धमकी। मक़तूल जो लाश वठण लाइ पुलिस समेत तरह जे बाअसरनि पारां राॼणियूं कोशिशूं शुरू करे ॾिनियूं। 1.5 साल अॻु कारह जे मामले तां शुरू थियल सावंत सुंदराणी तकरार में हेल ताईं 30 माण्हू क़त्ल ऐं 40 खां वधीक ज़ख़्मी थी चुका। सिंध के मुख्तलिफ शहरन में रोड हादसनि ऐं वाक़िअनि में ॿाड़ीअ समेत 4 ॼणा फोत। कोट बंगलो भरिसां पुराणे नेशनल हाईवे ते 2 मोटरसाइकिलनि में ज़ोरदार टक्कर थी पियो। हिकु ॼणो गुल हसन बुर्दी फोत थी वियो। दाऊद जहांपुर वेझो हुसैनाबाद में नीगर रहीम बख्श लोहर ट्रैक्टर ट्रालीअ तां किरी हयाती विञाए वेठो। मियां साहब वेझो ॻोठ फोलान जो दड़ो में 5 वरियनि जो ॿारो काशिफ पनिहार तलाउ में ॿुॾी फोत थी वियो। पीर जो ॻोठ जे सालार पाड़े में थैलेसेमिया जे मरीज़ निंगरी आसमा धारे जो केस्ट्रो वेगे दम ॾिनो।